ਵੀਡੀਓ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਵਿੱਚ ਇਹ ਤਾਣੇ ਜੇ ਜੋ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਖਰੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਦੱਸ ਦਿਓ ਤੁਸੀਂ ਕਰ ਦਿਓ ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਮਫਲਰ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਲੱਗੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਚਲੋ ਆਪਾਂ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਕਰਦੇ ਸ਼ੁਰੂ। ਐਂਡ ਤੱਕ ਲਿਖੋ ਫੋਲੋ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲੋ ਜੀ। ਕੁਛ ਮਫਲਰ ਨੂੰ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਫੋਲਡ ਕਰਨਾ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਰ ਲੈਣਾ। ਚਲੋ ਟੈਡ ਕਰ ਲੈਣਾ ਪਿੱਛੋਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਟੈਡ ਕਰ ਲਓ ਜੀ। ठीक है यह तो पहला तरीका है। दूसरा तरीका बाकी है। तो इस तरीके फोल्ड करके ना यानी कि इस तरीके जिवें आप पग का लाड़ा या पग का या परने का लाड़ा मोड़ते होंगे बस इस तरीके ला लेना। फिर यह चीज़ जी विकती होगी इसनों कवर भी कर लाँगे वो भी आसानी ने बस। फिर यह चीज़ों खिंच लो जी पूरा कवर हो गया पूरा कवर। ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਇਵੇਂ ਲਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਦੀ ਪੂਰੀ ਸਟੈਪ ਬਾਈ ਵਧੀਆ ਲੱਗਾ ਯਾਨੀ ਕਿ ਸਾਰੇ ਸਟੈਪ ਵਧੀਆ ਲੱਗ ਸਕਣ ਤੁਹਾਨੂੰ ਸਟੈਪ ਬਾਈ ਸਟੈਪ ਦੱਸਣਗੇ ਅਸੀਂ ਨਾਲੇ ਟਾਈਮ ਵੀ ਲੱਗਦਾ। ਚਲੋ ਆਪਾਂ ਲੜ ਨੂੰ ਐਵੇਂ ਲਾ ਲੈਂਦੇ लो मतलब कुछ एवं तरीके ਨਾਲ ਬੰਨਣਾ ਜੇ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਸਟਾਈਲ ਨਾਲ ਬਣੀਦਾ ਤਾਂ ਦੱਸ ਦਿਓ। ਲੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਬੰਨੇ ਅਗਲੇ ਸਟੈਪ ਦੇਖ ਲਓ ਵਧੀਆ बैक साइड भी देख ली तुम जे हूँ आप अगले स्टैप ली। चलो जी ये चुटकी थोड़ी गलत बजा दी ठीक है। दो तरीके दूजा तरीका स्टैप यानी कि दूजा तरीका केड़ा। चलो जी दिखाने ये भी कुछ नहीं करना। मेरे केस पाए हुए ने मैं पहले भी दसा सीगा देख लो मेरे केस ना थोड़े किलर हूँ किलर ने वो वाया सीगा तो परना खुलिया सीगा तो कुछ नहीं करना है। इसके ये परफेक्ट तरीका कमेंट च दस दो तुहानू केड़ा तरीका वधिया लगा पहला या दूसरा कमेंट करो जे ठीक है जी। तो इस वाले च कुछ चूड़ा दूजे तरीके करा दे बस हो गया। जलेबी जोड़ा हो गया ठीक है जी। जलेबी जोड़ा सेंटर च होना चाहिए अगे ना पिछे। तो मफलर का तुहानू यह तरीका मैं पहले दस्सिया सीगा ठीक है। आप दूजे तरीके सजाना मफलर में इस दूजा तरीका भी नवे स्टाइल दूजा तरीका कुछ इस तरीके भाई मेरा जुड़ा हिल रही है। लो कान तो ढक रहा मैनू यह तरीका वधिया लगा तुसीं कमेंट च जरूर दस्सो जे तुहानू केड़ा तरीका वधिया लगा। वीडियो वधिया लगी लाइक करना ना भुल्लो शेयर करना ना भुल्लो जी।